देशवा रहब कैसे। ससुर जी के बोलिया तो सही हम लेबो। सासु जी के बोलिया सहब कैसे। सैया गईनी परदेसा रहब कैसे। भसुर जी के बोलिया तो सह हम लेबो। गोतिन जी के बोलिया सहब कैसे। सैया गईनी मोर विदेशवा रहब कैसे। सैया गईनी मोर विदेशवा रहब कैसे। ए जी चूड़ी के खन खन सहब कैसे। सैया